की जय। दुर्गा मैया की जय। तेरा रूप अनंतनाथ, मैं कैसे मूर्ति बनाऊं, मन वाणी से सदा परे तुम, कैसे तुम्हें रिझाऊं। चाहे मिलो ना मिलो जीवन में, अब तो निश्चय है इस मन में, सांस चले जब तक इस तन में, गुणगन तेरा गाऊं। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। अन्नपूर्णे सदा पूर्णे, शंकर प्राण वल्लभे, ज्ञान वैराग्य सिद्ध्यर्थे, भिक्षां देहि च पार्वती। प्रेम से बोल अन्नपूर्णा मैया की जय। मनोजवं मारुततुल्य वेगं, जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं, वातात्मजं वानरयूथ मुख्यं, श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। प्रेम से बोले हनुमंत लला महाराज की जय। कि माँ की ज्योति से नूर मिलता है, चैन मिलता है, सुरूर मिलता है। कि जो भी आते हैं मैया जी तेरे दर पे, कुछ न कुछ तो जरूर मिलता है। कि तेरे दर पे ओ मेरी मैया, बिगड़ी बनाने आए हैं। कि तेरे दर पे ओ मेरी मैया, बिगड़ी बनाने आए हैं। भर दे झोली मैया भोली, बिगड़ी बनाने आए हैं। भर दे झोली ओ मेरी मैया, बिगड़ी बनाने आए हैं। तेरे दर पे ओ मेरी मैया, तेरे दीवाने आए हैं। तेरे दर पे ओ मेरी मैया, तेरे दीवाने आए हैं। भर दे झोली मैया भोली, बिगड़ी बनाने आए हैं। भर दे झोली मैया भोली, बिगड़ी बनाने आए हैं। हो जाए करम उसका जपे जो तेरी माला, हो जाए करम उसका जपे जो तेरी माला, हो जाए करम उसका जपे जो तेरी माला, हो जाए करम उसका जपे जो तेरी माला। तू चाहे तो खुल जाए तकदीर का ताला, तू चाहे तो खुल जाए तकदीर का ताला। ये माँ की ज्योति से नूर मिलता है, चैन मिलता है, सुरूर मिलता है। कि जो भी आते हैं मैया जी तेरे दर पे, कुछ न कुछ तो जरूर मिलता है। हो जाए करम उसका जपे जो तेरी माला, हो जाए करम उसका जपे जो तेरी माला। तू चाहे तो खुल जाए तकदीर का ताला, तू चाहे तो खुल जाए तकदीर का ताला। ममता तेरी आंचल का माँ, हम तो पाने आए हैं। ममता तेरी आंचल बना दे। जय हो। भर दे झोली मैया भोली, बिगड़ी बनाने आए हैं। अपने भक्तों से तू तो प्यार करे, अपने भक्तों से तू तो प्यार करे। बेटा रोए ना इतना दुलार करे, बेटा रोए ना इतना दुलार करे। अपने भक्तों से तू तो प्यार करे, अपने भक्तों को तू तो प्यार करे। बेटा रोए ना इतना दुलार करे, बेटा रोए ना इतना दुलार करे। ममता तेरी आंचल का वो हमको पाने आए हैं। ममता तेरे आंचल का माँ हम तो पाने आए हैं। भर दे झोली मैया भोली, बिगड़ी बनाने। जय हो। भर दे झोली मैया भोली, बिगड़ी बनाने आए हैं। तेरे दर पे ओ मेरी मैया, तेरे दीवाने आए हैं। तेरे दर पे ओ मेरी मैया, तेरे दीवाने आए हैं। भर दे झोली मैया भोली, बिगड़ी बनाने आए हैं। भर दे झोली मैया भोली, बिगड़ी बनाने आए हैं। भर दे झोली मैया भोली, बिगड़ी बनाने आए हैं। भर दे झोली मैया भोली, बिगड़ी बनाने आए हैं। प्रेम से बोल शेरा वाली मैया की जय हो। दुर्गा मैया की जय हो। देवी देवताओं की जय हो। सबले पहली पावन धरा, पावन ग्राम, पावन भुइयां, ग्राम डूमरपाली के समस्त जनता जनार्दन, करुणामयी वात्सल्यमयी माताओं, बहनों, मेरे नौजवान साथियों, छोटे छोटे बाल वृंद, बुजुर्ग सियान और आप सब तक के नान्हे आवाज ला विशाल स्वरूप देवैया माइक मास्टर भैया पेंड्रा से और दूर दूर तक कथा के प्रचार करैया सोनी स्टूडियो चैनल के माध्यम से गुलाब भाई, आप सबके श्री चरण में जय गुरुदेव संकीर्तन मानस परिवार फिंगेश्वरी की तरफ से सादर नमन है। आप सब नमन हृदय से स्वीकार करो। आप कथा आरंभ करे से पहले एक बार जोरदार जयकार बोला ना सबला, हाथ ऊपर करके जोरदार। का बाबू, प्रथम सीढ़ी ना, भगवान के दरबार में जाथा तो सबले पहली जयकारा ही प्रथम सीढ़ी है ना। हाथ ऊपर करके जोरदार प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय हो। शीतला मैया की जय हो। देवी देवताओं की जय हो। अपन दाई ददा की जय हो। अपन घर वाला नहीं होते के मेछा वाला मन फेर कैसन खुश होथे। हमर जय बलाथे कहा, त इकर जयकारा नहीं हो ना, इकर काला जय बलाबे का। कदे हरे सबके प्राणपति ये हवे ना। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय। तुम हो एक अगोचर सबके प्राणपति, सबके घर वाला कोन हरे? ये परम पिता परमेश्वर ना। ये घर वाला मन के नहीं कहाथन, मेछा वाला मन के। रात दिन पी पी के उंडा तेकर थोरे जय बलाबे जी। कई किसम के गा, एक झिन तो उसने पी के उंडे रहा, अब पी के उंडे रहा, तेकर तीर में एक ठिन कुकुर चल दी, कुकुर। अब कुकुर किन त कैसे नशा के सुर में गोठियात गोठियात, वो कुकुर के पूछी ल अइसे धर डारिस, अब पूछी ल धरिस त का कहाथे, आज कैसे टेड़गा वाली बने कथस तो गुड्डू के दई कहा दिया। आदमी अब कुकुर ल नी चिन्हे सकत हे, तेकर थोरे जय बलाबे रे भाई। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय। कदे, कदे घर वाला है, तुम हो एक अगोचर, सबके प्राणपति। ये परम पिता परमात्मा के ना। प्रेम से बोल सीताराम भगवान जय हो। बहुत संत समाज कथा प्रसंग आरंभ करे से से पहिली, यानी ताली अउ पानी, ये दूनों ल पवित्र कर लेन। सबके हाथ में ताली अउ पानी में भगवान के नाम। फिर ओकर बाद कथा प्रसंग में गोता लगाबो ना। राघव रघुराई राम आवत होही जी। राघव रघुराई राम आवत होही जी। हो राघव रघुराई राम आवत होही जी। राघव रघुराई राम आवत होही जी। आवत होही जी, आवत होही ना, आवत होही जी। आवत होही ना। ताली बजा ना, सबके हाथ में ताली अउ पानी में भगवान के नाम। ओतके हमर मन बर आशीर्वाद हे, अउ कहीं नहीं चाहिए ना। सब ला ताली बजाना, सबके हाथ में ताली अउ पानी में भगवान के नाम ना। जेकर बन गे हाथ, तेला मिल जाथे रघुनाथ। ये हाथ बनाय के जगह हे, हाथ सुंदर हो जाथे ना भगवान के भजन कीर्तन में ताली बजाबे ता। हाथ ह मेहंदी रचाय ले सुंदर नहीं हो, हाँ, वो चितकबरी हो जाथे। तेला सुंदर हे कहाथे, आई देख हाथ काला देखबे, वो त कबरी हो गे। हाथ भगवान के भजन कीर्तन में ताली बजाबे त सुंदर होथे। अउ जेकर बन गे बानी, ओकर संवर गे जिनगानी कथे। बानी मतलब गोठ। ये जबान मीठ हो जाथे ना, काय करे ले? भगवान के नाम भजो, ओकर जय जयकार करबे तबे मन पवित्र हो जाथे ना। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। ताली बजा के भगवान के भजन, फिर कथा प्रसंग में गोता लगाबो ना। सीताराम जप ले अवधपुर के सुहाना, सिया राम बोल। सीताराम जप ले अवधपुर के सुहाना, सिया राम बोल। ओ राजा राम बोल रे वृंदावन के मैना, राधे श्याम बोल। राजा राम बोल रे वृंदावन के मैना, राधे श्याम बोल। अवधपुर के सुहाना, सिया राम बोल, बोल वृंदावन के मैना, राधे श्याम बोल। अवधपुर के सुहाना, सिया राम बोल, बोल वृंदावन के मैना, राधे श्याम बोल। हो सीताराम जप ले अवधपुर के सुहाना, सिया राम बोल। सीताराम जप ले अवधपुर के सुहाना, सिया राम बोल। बोलहू तब बनही, नहीं कीर्तन वाला पोटा उठा डारहू का तुमन। कैसे? मिलजुल के श्रोता वक्त ज्ञानी भी, सबको मिल के पुकार लगाबो तो भगवान आही, अउ हम एके झिन चिचिया के मर जाबो फेर नहीं पान ना। सब ला पुकार लगाना जरूरी हे ना, श्रोता वक्ता ज्ञान निधि, सबको मिल के पुकार लगाबो तब भगवान के पदार्पण होथे संत समाज। हाँ, त सब ला पुकार लगाना जरूरी हे। हमर गुरुदेव के आदेश हे बेटा, जिहाँ भी जाबे, पहिली भगवान के भजन करा लेबे रे। अउ भजन से आत्मा निर्मल होथे, ओकर बाद ते कथा कहबे। आत्मा निर्मल हो जाथे ना, काय करे ले? भगवान के नाम भजे ले, ओकर जय जयकार करे ले। शरीर ला धोए बर तो रंग रंग के साबुन, का डेटॉल साबुन, निरमा बाथ, लाइफबॉय, हमाम, जो, लक्स, संतूर, वो साबुन के मारे दुकान नहीं धरे। अउ ऊपर में वो सेंट ला छितत रथे, बने महकही कहिके। अरे, त पोटा त बस साफ हे, यानी भीतरी धोए लागही ना, त कैसे कर डारबे? साबुन ला खा देबे, धुन निरमा पाकिट लोई लोई। गजगजा हो जाही, सर जाही पोटा, लेकिन मन नहीं धोआय ना। अब मन ला धोना हे, तेकर बर बजरंग बली महाराज बता दिस, बेटा हो, सब झिन सकलाय हो, त राम नाम के साबुन ला ले लो, अब मन ला अच्छा रगड़ के धो, तब मन छक छक ले उज्जर होही। अउ उज्जर होथे तेमे कोन आ जाथे? राम जी। ये दुनिया के मन नहीं पतियाइस गा। ये का जानही भैया? बंदर क्या जाने अदरक का सवाद का। में राम हे। बजरंग बली कती, बजरंग बली कती तुमन नहीं पतियात बेटा हो, तुमन ला देखा लागी। चीर दी छाती ले से। पर, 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 पर। बजरंग बली, यानी बजरंग बली चीरिस हे, मैं नहीं चीरों। अउ छाती ल चीर दिस तेमे का दिख गे? बने गोठियाव ना। राम सीता के दर्शन हो गे ना। काकर सेती? मन निर्मल रही तेकर सेती ना। अउ जेकर मन निर्मल रथे, तिहिंचे भगवान के वास होथे ना। तुलसीदास जी लिख दिस साहब, राम निर्मल मन जन सो मोहि पावा। राम हो सिया रामा। निर्मल मन जन सो मोहि पावा। राम हो सिया रामा। मोहे कपट छल छिद्र न भावा। राम हो सिया रामा। मोहे कपट छल छिद्र न भावा। राम हो सिया रामा। निर्मल मन जन सो मोहि पावा। राम हो सिया रामा। निर्मल मन जन सो मोहि पावा। राम हो सिया रामा। मोहे कपट छल छिद्र न भावा। राम हो सिया रामा। मोहे कपट छल छिद्र न भावा। राम हो सिया रामा। निर्मल मन, जे जन के मन निर्मल रथे, तिहिंचे भगवान आके विराजमान हो जाथे संत समाज। त मन ल पवित्र करना हे, त भगवान के नाम ही साबुन हे। शरीर ल धोए बर मार्केट में साबुन मिल जाथे, लेकिन मन ल धोए बर कदे जगह साबुन मिलथे? जिहां सत्संग होत रथे ना, उंहचे वो साबुन मिलथे ना, सत्संग रूपी साबुन। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। राम नाम के साबुन, अउ राम नाम के साबुन ल मन ल धोबे, तब मन छक छक ले उज्जर होथे ना। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय। आओ कथा प्रसंग में गोता लगाबो। अरे शंकर भोला, शंकर भोला, कैलाशपति संतो, कैलाशपति सिया रामा। शंकर भोला, शंकर भोला, कैलाशपति संतो, कैलाशपति सिया रामा। पार्वती मैया, पार्वती मैया, मनावन लागे भैया, मनावन लागे सिया रामा। पार्वती मैया, पार्वती मैया, मनावन लागे रामा, मनावन लागे सिया रामा। तोला बंदव माई, तोला बंदव, तोला बंदव मैया, तोला बंदव, तोला बंदव दाई, तोला बंदव, तोला बंदव मैया, तोला बंदव, तोला बंदव दाई, तोला बंदव, तोला बंदव मैया, तोला बंदव, तोला बंदव दाई, तोला बंदव, तोला बंदव मैया, तोला बंदव। डोंगरगढ़ के बमलाई तोला बंदव, रतनपुर के महामाई तोला बंदव। डोंगरगढ़ के बमलाई तोला बंदव, रतनपुर के महामाई तोला बंदव। ओ डोंगरगढ़ के बमलाई तोला बंदव, रतनपुर के महामाई तोला बंदव। डोंगरगढ़ के बमलाई तोला बंदव, रतनपुर के महामाई तोला बंदव। तोला बंदव दाई, तोला बंदव, तोला बंदव मैया, तोला बंदव, तोला बंदव दाई, तोला बंदव, तोला बंदव मैया, तोला बंदव, तोला बंदव दाई, तोला बंदव, तोला बंदव मैया, तोला बंदव, तोला बंदव दाई, तोला बंदव, तोला बंदव मैया, तोला बंदव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय हो। सुनबा, भगवान भोलेनाथ कैलाश पर्वत में विराजमान हे, आँखी काला मूंद के बैठे हे। पार्वती मैया कहे लग, आँखी ल उघार ना वो, रात दिन आँखी काला मूंद के बैठे रथा, भात साग ला खा ले तहन आँखी ल मूंदे रबे के। भोलेनाथ कहे लगे, पार्वती, लाख काम छोड़ के भोजन करो, अउ करोड़ों काम छोड़ के भगवान के भजन करो। भगवान के भजन करे के समय मिले हे, अउ ओला कहूँ मैं भोजन में गंवा दूँ ता खाबो, हमर इच्छा होही ता, किहिस गा। पार्वती मैया कहे लगे, एकर बर रात दिन आधा रात ले जागे लागथे दई, इहाँ बर्तन भाड़ा मांजे बर हमला आधा रात होथे गा। देख, दई मई मन के 1 घंटा उपराहा काम, बर्तन भाड़ा मांजना। हमन छोकरा मन ला का हे, भात ला खा, पजामा म हाथ डारो, चलते बन, ओ डहर बर्तन भाड़ा ल कोन मन मांजी? माताच मन के 1 घंटा उपराहा काम हे ना, ओकरे सेती माता राम मन न खाए पिए के बेरा ल जल्दी कथे। एक कनी कहूँ देरी हो जाथे, वहाँ गली म निकल जाथे, आल गे। कमा धमा का रबे, सरी भात साग ह जुड़ा जात हे दई, खाए पिए के बेरा ल नइ जाने के। ओ गली म निकल जाथे, अउ ओ गली म निकलथे त एक झिन अउ निकल जाही। कोन ला कथस दीदी का, उही तोर कुरा ससुर ला। उसने तो ओ कमा धमा का रथे, अउ खाए पिए के बेरा ल नइ जानत। दुनों कोई साखी गवाही हो जाथे, अउ साखी गवाही हो के कपाट ला दे देथे, सखरी लगा देथे, अउ एक थारी भात निकाल के दमोर दी। ओ नइ देखत रह, एला देखत रबे, खाए पिए के बेरा ल नइ जाने तेला का। आधा रात के ओकर घर वाला आथे, ओ चिचियाथे, हेर ना वो, हेर ना, जा ना। जिहाँ छुछुआत रहे, तिंचे खात रबे। खाए पिए के बेरा ल नइ जाने दई के। अउ हेरी ती कपाट ला ता, दे ना भात वात दे ना। लइका रोवत हे, नइ देखत हस का? ले, ले। आधा रात के लइका रोही गा। ओला भाते साग नइ देने हस, कइसे कर डारबे? हमर गाँव डहर के मन भाई। अउ हर कई झिन मन तो कहत होही, जे कीर्तनकार आथे ते हमरेच मन के पोल पट्टी खोलथे हो कही। त दईच मन के भजन कीर्तन, माताच मन के भजन कीर्तन, जिहाँ भी जाबे, माताच मन आघू म बइठथे, अउ छोकरा मन ला बने लागही त बइठही, नइ चल यार, तरिया डहर कहत हे। अब माता राम मन ला पहिली श्रोता बताए गे हे ना, अब पहिली प्राथमिकता घलो माताच मन ला मिलथे, पहिली प्राथमिकता। हाँ? अब नारी शक्ति जागे कि तुमन कन्हो दरवा भागे गे अउ का, हर चीज में त आघू होगे गा माता राम मन। समूह, यानी वो जब ले समूह बने नहीं, हमर जवान छोकरा ल बड़ा मरना होगे, भगवान कसम। हमर गांव तो कई झिन मन रोवत हे, ले नो चाहा वाहा बना दे। ग्राम संगठन के मीटिंग हे का भैया। वो ग्राम संगठन के मीटिंग में जाथे, ओकर घरे वाला चाहा बना के पियत हे। दू दिन तो वहाँ कमांडो निकले रहा, कमांडो। वो भात साग ला रांध देती, अब भात देख घनिक में, वो तरिया पारा म सिसरी पारा ठेंगा ल धर के निकले रहा। कैसे कच्चा आदमी? हर चीज में माता राम मन आघू होगे ना। अब माता राम मन खाए पिए के बेरा ल जल्दी कथे, एक कनिक देरी होथे, अब्बड़ बखानथे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। काबर उकर मन के 1 घंटा उपरहा काम अउ रथे ना, बर्तन भाड़ा ल मांजना। माता पार्वती कहे लग गे, एकर बर रात दिन आधा रात ले जागत रबे दई, इहाँ बर्तन भाड़ा मांजे बर हमला आधा रात होत रथे। भोलेनाथ कथे, "ते कहीं करत रह, मोर बुता ल मैं नी छोड़ों।" काबर? सादर जपहि अनंग आराधी। सादर जपहि अनंग आराधी। सादर जपहि अनंग आराधी। सादर जपहि अनंग आराधी। तुम पुनि राम नाम दिन राति हो, तुम पुनि राम नाम दिन राति हो। सादर जपहि अनंग आराधी। सादर जपहि अनंग आराधी। अरे रात दिन भगवान भोलेनाथ आँखी काला मूंद के बैठे हे, पार्वती मैया रोज दिन देखत रहा, ये कब आँखी ल उघारही दई, एकर रात दिन उहिच बुता हे, आँखीच काला मूंद के रखे रथे, अउ आँखीच ला मूंदना रही त काबर बिहाव करिस होही हमर सन का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। यानी एक दिन के बाद भगवान भोलेनाथ आँखी काला मूंद के बैठे हे, अउ आँखी ल मूंद के बैठे रही। भगवान भोलेनाथ के जटा ले एक झिन मईलोगिन झांक के देखिस गा, अउ मईलोगिन झांक के देखिस, तेला माता पार्वती देख डारिस। त माता राम हर चीज ला बर्दाश्त कर सकथे। गरीबी में रहे रही तेला सहि जही। आई गरीब घर हमर बिहाव कर दिस, या कहीं नहीं ले सकत हे बेचारा हा, जैसे राखे तैसे हाबन, ओला सहि जही। ओकर बर लुगरा नहीं लेबे तेला सहि जही, कहीं चीज ला नहीं लेबे तेला सहि जही, लेकिन का चीज ला नहीं सहे? नारी पति ला नहीं बांट सके ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दूसरा नारी सन कनो बैठार के लान देथे। हाँ, वहाँ तुजदक बाजार ले एको झिन ल बैठार के लान डारही, अउ बैठार के लान डारही, तेला देख डारही नहीं, हाँ, मैं तोला केहेंव चल मोला तुजदा लेगे के, त वहाँ नहीं लेगे। अउ कोन हरे तेला बैठार के, वो तो हमर बहिनी वो राखी बांधथे ते नहीं जानत हस, हमर मौसी के बेटी। उहाँ वाला का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आई, हम का जानन दई, हम का ए कहत रहेन कि प्रेम से बोल दुर्गा मैया की जय हो। मन हर चीज ला सहि जाथे, लेकिन पति के बंटवारा ल नी सहे ना। मन में सोचे लग गे माता पार्वती, हे भगवान, ए मोर सन ओकरे सेती नी गोठियाथे, एकर मुड़ी में एक झिन अउ चघ गे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब वो कब ले चघे हे? यानी सब जानत हे ना, कथा तो उहिच गा, अउ कहाँ ले ते नवा कथा पा जाबे, रामायण उहिच, अउ कहाँ ले ते नवा रामायण पा जाबे। खैर, वहाँ पीपर छेड़ी में गे रहन त एक झिन बबा कहत रहा, अत्याचार रामायण होथे गा का? अत्याचार। मैं कथों, अत्याचार रामायण नहीं हो बाबा, त्रिदिशी रामायण हे के। ठीक नहीं के हो। 3 दिन आदमी अमटहा भात ला, अमटहा साग ला खाथे, त दांत ह भोथराय ल धर लेथे। 3 दिन ते करेला साग ला रांध दे ना, मुंह कान ला टेड़गा खरे ल धर ली। 3 दिन ते आलू साग ला रांध दे, ओ रात दिन उचला कांदा बरोबर उसन उसन के देत रथो। फेर भात बर कन्हो काबर नहीं कहाय कथों गा? रोजे दिन भात ला रांध रांध के देत रथो, ले ना, एको दिन कोढ़ा ओढ़ा ल बोर डारो कि कथे। तइसने भगवान के कथा हे ना, ओकर कथा सदा नवा हे, कथा उहिच हे, भजन मन ल भले कहिथे, उहिच उहिच भजन ला गात रथे जी, ए मन ह। फेर कथा ल कन्हो नहीं कहा, उहिच कथा ल कथे कि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। काबर ओकर कथा सदैव नवा हे, जेन प्रकार से भात ला खा के आदमी नी असकटाय, तइसने भगवान के कथा, ओला ते सदैव कबे, सदैव नवा हे नवा। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय हो। भात ला खात खात नी असकटाय ना, ओकर स्वाद नहीं हे गा, न नुनछुर लागे, न मीठ लागे, ओकर कहीं स्वाद नहीं हे। तेमे वो नून अउ मिर्चा म खा दिही आदमी। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय। साग बर भले कहि देथे, हाँ, का चीज ह बदलथे? कथा तो केवल उहिच हे, कथा कहइया के शैली बस बदलथे ना। आलू भांटा उहिच रहे रथे। हाँ, महाराज मन के तरफ से भगवान के श्री चरण में 501 रुपये द्रव्य दान अर्पण होय हे। भगवान मनोकामना पूर्ण करे, अन्न धन गौ लक्ष्मी भंडार आपके घर में रहे। अउ इकरे असीम कृपा से आज ये डूमरपाली धाम में हमर आगमन होय हे। यानी एक बार पुनः हृदय से धन्यवाद हे अउ दंडवत प्रणाम हे शर्मा जी मन ला। प्रेम से बोलो सीताराम भगवान की। जय। आलू भांटा उच रहे रथे, रंधइया के शैली बदल जथे। कन्हो मस्त चुपचुपहा रांधथे, त कन्हो ह निच्चट पचपचहा, अनी माड़ी भर छो, इहाँ काट ले बोर। त गा कई किसम के रंधइया। एक ठिन भंडारा म तो ह भांटा साग रांधे रहा, भांटा साग, ओकर चानी ह अतकी बा, अउ ओकर ढेंठा ह, त ओकर ढेंठा ल अइसे धरे नहीं, तब वो लेवल में अइसे। एक ठिन घर में तो ह खेड़हा साग रखे रहा गा, कटोरी में माढ़े रहा। मैं कथों, एला लेगे लुगाए बर दे हे का के? हाँ, ओला देखों मैं, लेगे लुगाए बर दे हे का के? खाए खानिक में सोचों, ओला कते डहर ले खाओं कि अइसे रहे रहा वो तीन फकिया, ये दे, ये डहर ला देखना वो खेड़हा साग ला, अंते ल देखथे। अइसे ये तीन फकिया, हाँ, एक ठिन ला अपन मुहूं डहर लेगों, त दू ठिन ह। त गा, अइसे अइसे घलोक रंधइया। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय। त कथा उच्च संत समाज, कथा के एक शैली बदल जथे, अनी कथा उच्च कथा ल कहत कहत कई झिन मन खप गे, कई झिन नवा नवा उभर गे, कई झिन मन चलते छे ना। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। तो चलो एक बार ताली बजा के भगवान के भजन, फिर कथा प्रसंग में गोता लगाबो ना। नटवर नागर नंदा भजो रे मन गोविंदा। हो नटवर नागर नंदा भजो रे मन गोविंदा। हो नटवर नागर नंदा भजो रे मन गोविंदा। नटवर नागर नंदा भजो रे मन गोविंदा। भजो रे मन गोविंदा हो, भजो रे मन गोविंदा। भजो रे मन गोविंदा हो, भजो रे मन गोविंदा। भजो रे मन गोविंदा हो, भजो रे मन गोविंदा। भजो रे मन गोविंदा हो, भजो रे मन गोविंदा। हे नटवर नागर नंदा, भजो रे मन गोविंदा। नटवर नागर नंदा, भजो रे मन गोविंदा। हे नटवर नागर नंदा, भजो रे मन गोविंदा। प्रेम से बोल सीताराम भगवान की, दुर्गा मैया की। जय हो। भगवान भोलेनाथ के जटा म देखिस हे, अउ जटा ले निकले रहा गंगा, त गंगा कदे डहर ले आ रहिस हे? भगीरथी तपस्या करी, अउ तपस्या करके गंगा मैया ला प्रसन्न कर डारी, अउ गंगा ला प्रसन्न करी त तो गंगा कहे लगी भगीरथी लगा, भगीरथ, अनी मैं नी आ सकों बेटा, मैं नी आ सकों, काबर मोर अतका रफ्तार हे, कहूँ मैं धरती म गिरहूँ, धरती मोर भार ला नी सहल सके, अतका मोर रफ्तार हे, धरती फट जही कि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एको झिन झोंकइया होही ते बता, एको झिन झोंकइया होही त बता, अउ झोंकइया नहीं हे त धरती लोक में मैं नी रहँव, पताल लोक में चल दूहूँ, तुँहर लोक में नी ठहर पाहूँ कि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उसने कही त तो भगीरथ महाराज, यानी भोलेनाथ ला निवेदन करे लग, चल न गा, एक कनिक झोंक देबे कि भोलेनाथ ला। अब भोलेनाथ कही त कोन ला रे, कथे वहाँ गंगा, अब्बड़ रफ्तार हे, कहाथे गा, एको झिन झोंकइया चाहिए, कथे जा, ओला गिरे ल कबे कि। अब गिरे ल कबे किहिस हे, भोलेनाथ अपन जटा ल बगरा दी, अब जटा ल बगरा के ओला गिरे बर किहिस गा, भगीरथ चल दी, ले दई, तोला गिरे ल कहाथे वो कि। गंगा मैया कथे, देख, चेता दे रहा झोंकइया ला, अतका रफ्तार हे, अतका रफ्तार हे, बता नी जा सके कतका रफ्तार। जा ओला चेता दे कि, फेर जाके चेताइस ओ भगीरथ। हाँ, भोलेनाथ ला कथे, देख ले बेटा, अब्बड़ रफ्तार हे कहाथे भाई, अइसे किहिस भोलेनाथ कथे, जा ना, ओला गिरे ल का कि। प्रेम से बोल शंकर भगवान जय। अब ब्रह्मलोक ले कमंडल ले निकलिस गा, अब कमंडल ले निकल के गिरे लग गे, अतका रफ्तार से गिरिस, अतका रफ्तार बताए नी जा सके कतका रफ्तार। भोलेनाथ के जटा म आके गिरिस, अब जइसे जटा म आके गिरिस, वो तो भोलेनाथ के जटा हे गा, ओकर पार ला कन्हो नी पा सके ना। जइसे जटा म आइस हे, इतना रफ्तार से बोहात रही, जाके देखिस त आघू म बड़े जान के मेड़ बरोबर ओकर जटा। आई, ए डहर मेड़ हे का दई कि, ओ पार गी, अहू डहर मेड़, आई, अनी अइसे करत करत गंगा हा एकदम धीरे हो गे गा, स्लो। एकदम रफ्तार में रही ते एकदम स्लो हो गे, धीरे हो गे। अउ जइसे धीरे होई, भगवान भोलेनाथ का बूता करिस, जटा ल धरिस हे अउ जटा ल धर के लपेट। बड़ भारी रफ्तार हो कहात रहिस हे कि, बिकट रफ्तार हो अइसे कि कहात रहिस कि के ओला लपेट दी। भगीरथ देखिस ते कथे, ये ददा, मैं एकर बर नी लाने हों भाई, एला ते तोर जटा म रख डारे हस। एको कनिक तो जगह दे महाराज, ये मृत्यु लोक में लानना जरूरी हे। तब भोलेनाथ अपन जटा ले एक कनिक जगह ल हेर दिस गा। अब जइसे जटा ल हेरिस हे, यानी गंगा मैया अंजोर ला पाके उधार ले झांक के देखिस, यानी उही जगह ले गंगा निकलिस ना। प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। उही गंगा, यानी फेर निकले, फेर भीतरी डहर जा, फेर निकले, फेर भीतरी डहर जा। एला देखत रहय पार्वती मैया। अब जइसे पार्वती मैया देखिस, ओकर मन में दुख हो गे, हे भगवान, एकरे सेती भोलेनाथ मोर सन नी गोठियाय, ओ तो मुड़ी में एक झिन ला बइठार डारे हे, त मोर सन काला गोठियाही। माता पार्वती मन में सोचत हे, यानी समय बीते लग गे। अउ एक दिन के बाद भगवान भोलेनाथ आंखी ल उघार के देखिस, जे दिन ये आंखी ल उघारही, ते दिन में ये बात ला पूछहूं किहिस गा। अब जइसे आंखी ल उघारिस भगवान भोलेनाथ, माता पार्वती रोए लग गे, धर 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 आंख से आंसू बोहात हे, रोवत हे। पानी रे पानी, पानी बरसे पानी, पानी रे पानी, पानी बरसे पानी, दाई तोरे आँखी ले बरसे पानी। पानी रे पानी, पानी बरसे पानी, पानी रे पानी, पानी बरसे पानी, दाई तोरे आँखी ले बरसे पानी। नदिया नरवा छलकत हे, धरती सिंगार करत हे। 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 तोरे हाथ में सबके जिनगानी, दाई तोरे आँखी ले बरसे पानी। पानी रे पानी, पानी बरसे पानी, दाई तोरे आँखी ले बरसे